भोजपुरी के दूठो और स्टार अब राजनीति में कदम रखे जात बाने। भोजपुरी सुपरस्टार मनोज तिवारी, रवि किशन और दिनेश लाल यादव निरहुआ के बाद अब बारी बाटे पवन सिंह के। बिहार के आरा सीट से पवन सिंह चुनावी मैदान में उतरे खातिर ताल ठोकले बाने और कहल जात बाटे कि उनका टिकट भी लगभग फाइनल हो गई बा। बस एमे एके गो पेच फंसल बा। उ पेच का बा ई वीडियो में हम आपके जरूर बताई। साथ ही ये भी बताई कि आखिर दूसरा भोजपुरी स्टार के बा जे चुनाव लड़ल चाहता बिहार से, और खेसारी लाल यादव कब करियन राजनीति में एंट्री, इहो बताए। तो चलिए वीडियो के शुरू करत बानी। सबसे पहले भोजपुरी पत्रकारिता के प्रणाम। हम आपके दोस्त, आपके होस्ट भोजपुरी वाला भैया। तो आज के बाद पवन सिंह के चुनावी तैयारी के लेके पवन सिंह पहले ही चुनाव लड़े की इच्छा जता चुकल बाने। मानल जात बाटे कि 2024 के लोकसभा चुनाव के जीत के पवन सिंह संसद में पहुंचल चाहत बाने। कुछ दिन पहले ही वो पीएम नरेंद्र मोदी के खूब तारीफ कैले रहने। ओकरी बाद उनकर एक तस्वीर बीजेपी के दिग्गज नेता नितिन गडकरी के साथ वायरल भइल। फिर वो बिहार के प्रदेश प्रभारी से भी मुलाकात कैने और ये सब मुलाकात के बीच ये दावा कल जाता कि पवन सिंह पूरा मूड बना चुकल बाने कि अब उनके संसद जाए के बाटे और एकरी खातिर उनके आरा के सीट बिल्कुल ही मुफीद लागता। लेकिन ये सीट पे एगो पेच बा। इस सीट से केंद्रीय मंत्री आर.के. सिंह आवेने, जे के बीजेपी के कद्दावर नेता बतावल जाला। लेकिन भोजपुरी सुपरस्टार पवन सिंह के दावेदारी ये लिए भी मजबूत बा, काहे कि भोजपुरी जो स्टार लोग बाटे ऊपर बीजेपी के ज्यादा भरोसा दिखेला। जैसे मनोज तिवारी बीजेपी से सांसद भी बनने और दिल्ली जैसन जगह पे अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष पद जैसन महत्वपूर्ण पद पे रहने। ओकरी बाद गोरखपुर जैसन महत्वपूर्ण सीट से रवि किशन के मौका मिलल और वो भी सांसद बन गई ने। फिर आजमगढ़ जो उनकी एगो बहुत ही महत्वपूर्ण सीट है, वही से दिनेश लाल यादव निरहुआ के बीजेपी से टिकट दिलस और वो भी संसद बन गई ने। यह वजह बाटे कि आरा सीट से मानल जाता कि पवन सिंह के दावेदारी मजबूत हो सकेला। काहे कि पवन सिंह एक तो स्थानीय बाटे, जबकि आर.के. सिंह बाहर से वजू गए रहने आरा सीट से। हालांकि वो लगातार 2 बार जीतल भी बाने वजू से। यह वजह बाटे कि पवन सिंह के दावेदारी एजू से मजबूत दिखत बाटे। हालांकि एकरी खातिर तब आर.के. सिंह के टिकट काटे के पड़ी। अब अगर ई मामला सलट गए तो फिर पवन सिंह के सांसदी के दावेदारी पूरी तरह से संभव हो सकेला और बीजेपी हो सकेला कि 2024 में उनके आरा से टिकट दे दे। अब उनकर करीबी यानी पवन सिंह के करीबी माने जाए वाला गुंजन सिंह, जो उनकी भोजपुरी स्टार हुवन, वो भी अपनी सांसदी खातिर दावेदारी पेश कैले बाने। गुंजन सिंह नवादा सीट से चुनाव लड़ल चाहतने। एक ठो इंटरव्यू में वो पहले ही दावा कर चुकल बाने कि वो नवादा के तस्वीर बदल दिहल चाहतने और नवादा के बेहतर कल चाहतने और यही वजह से उम्मीद जतावतने कि जनता उनकर साथ दी। और वो कहल जाता कि वो जो अपन तैयारी भी शुरू कर दिल बाने। मानल जाता कि चूंकि पवन सिंह के बहुत करीबी हुए गुंजन सिंह, ए लिए हो सकेला कि पवन सिंह उनकी खातिर बीजेपी से टिकट खातिर वकालत भी करें। और जौन बीजेपी के इतिहास बाटे, खास करके भरोसा करे के भोजपुरी स्टारन पे, तो अगर वो में अगर गुंजन सिंह वो लोग के इरादन पे खरा उतर गई ने तो हो सकेला कि नवादा के सीट से उनके टिकट दे दिया जाओ। लेकिन जन सबसे बड़ सवाल बाटे वो बाटे कि आखिर भोजपुरी इंडस्ट्री के इस समय के सबसे बड़ ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव कब राजनीति में एंट्री करियन। ज्यादातर फैंस ये जानल चाहते हैं। देखिए, खेसारी लाल यादव अब है आधिकारिक रूप से कोनो ऐलान नहीं कैले, ना कोनो सीट बतौले बाने कि कौन सीट से चुनाव लड़िया। हाँ, इतना तय बाटे कि उनकर टिकट के दावेदारी लालू यादव की पार्टी से हो सकेला। काहे कि लालू यादव के प्रति खेसारी लाल यादव के जौन प्रेम बाटे वो केहू से छिपल नहीं के। जब भी लालू यादव के जन्मदिन आवेला या कोनो खास मौका आवेला तो तुरंत जौन बा खेसारी लाल यादव लालू के साथ के अपन तस्वीर शेयर करेने। और यह वजह बा कि मानल जाता कि खेसारी लाल यादव अगर को मन बनी है तो वो लालू यादव की पार्टी यानी आरजेडी से चुनावी मैदान में उतर सकेने। अब कौने सीट से उतरी हैं और कब चुनाव लड़ी हैं, का ये लोकसभा चुनाव में वो दावेदारी पेश करी हैं, अब ई तय नहीं थे। लेकिन हाँ, इतना तय बाटे कि पवन सिंह और गुंजन सिंह, ये दो भोजपुरी स्टार अब
अपन तैयारी पूरा पुख्ता कर लेल बा लो और पूरी तरह से मानल जाता है कि 2024 के चुनाव में भोजपुरी के ई दू ठो स्टार जरूर मैदान में उतरी हैं। अब जीत हुई या हार हुई तो आवे वाला समय बताई, लेकिन ये जरूर बाटे कि भोजपुरी के स्टार लोगन के मन में धीरे धीरे अब राजनीति के कीड़ा कुलबुलाए लागल बा। और जैसन कि रवि किशन, मनोज तिवारी, निरहुआ ये लोग पहले ही पहुंच चुकल बाटे लो, तो अब पवन सिंह और गुंजन सिंह ये दोनों लोग संसद में पहुंचल चाहता लो। ओकरी बाद दूसर भी तमाम हीरोइन लोग भी अपनी तैयारी में जुटल बा लो। हम लगातार आपके अपडेट देते रहब अगर कौन हो ये तरह के स्टार लोग चुनाव लड़े की तैयारी करी। आपके का लागत कमेंट में जरूर बताएं कि आखिर आपके का लागत कि भोजपुरी स्टार लोग के चुनाव लड़े के चाहिए, और अगर लड़े के चाहिए तो पवन सिंह के दावेदारी के लेके आपके क्या राय बा कमेंट में जरूर बताएं। नमस्कार, मिलत नहीं अगली वीडियो में।